मुखेल वळ जो आपल्या बापायक मानान वागयता तो लांब अंग जियेतलो। नियालाक आदार आमच्या आवय बापायन शेतान कोश्ट वावर करून आमकां बरें शिकोवप दिवन आयज आमकां बऱ्या जाग्यार पावयल्यान। बापायन फाटल्यान आज आमची आवय पिडेक लागून हांतरुणार कोश्टवता। तिची आमी मोगान सेवा करूंक देवानूच आमकां आयज कृपा फावो केल्या। आमीच न्हय पोगोराची भुरगीं तिची सेवा करता। एका कुटुंबान भुरग्यांक बरी देखीन वयर काडूंक आवय बापायचो व्हडलो कायदो। तशेंच भुरग्यांनी आपल्या आवय बापायक सोडून मानान लेखून तांची जबाबदारी। आज पवित्र सभा पवित्र कुटुंबाची परब समारंभता। देवाची येवजणे प्रमाणे कुटुंब जावन आसा ताच्या मोगाची खुना। कुटुंबान एक वांगडी दुसऱ्या पासत आपलो मोग दाखोळ करता। मारयेक बागेन जुजे भाग्यवंताचो मोगाचो विस्वासी सेवक पोती मेळूंक केदें व्हडलें भाग। आपलो जीव रिस्कार घालून बागेन जुजेन मारयेचो आनी जेजूचो सांबाळ केलो। एकामेकाक तीं सदांच विस्वासी रावलीं। आयज हे गूण आमच्या कुटुंबान दिसूं येतात व आमी एकामेकाच्यो चुकी काडून एकामेकाचेर गाराणें घालूंक जियेतात। कुटुंबाच्या दर एका वांगड्यांक आमी मानान लेखतात। देवाच्या एकवटान जियेता तो कुटुंब सदांच खुशाल आनी आशिर्वादान भरलेलो आसतलो। म्हजो थाराव दर दिसा म्हज्या कुटुंबाच्या वांगड्यांक हांव मोगान आनी मानान लेखूंक वावुरतलें।